सेवालाल रे लाला, सेवालाल रे लाला। पवित्र परमात्मा ध्यान करतानी। हाव नी। ये आपणो यूट्यूब चॅनल। जोरसिंग नायक। जोरसिंग नायक यूट्यूब चॅनल। वही आपणे सारू रे। वही आपणे सारू, हूँ काई केरो राते ना। हाव। महाराज तम बी काई नाटक करन निकळ जावो, म्हणजे मन मोकळो हे जावो सुख जावो। हाव, हाव। मग केला वो धेर जावो, पण अब सेन नाटक जोड साध्य हे नी हो। हे नी, हे नी। हा। हाव नी। करताना पवित्र परमात्मा ध्यान करताना, हा, कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। नामेती भांडा पाणी मांजरे। हरे नाम भजनी कोई रे। महाभारतेरो कृष्ण परमात्मारो ये जो संवाद छ आणि म्हणून जो विषय संवाद किदो। किदो, किदो। हो। हाव नी। एक वात आज म्हणजे भारी आज केला गो। हाव। जे टेमे ना अर्जुनेन मोह निर्माण हो। वेगो, वेगो। मोह निर्माण हो। हातेम धनुष्य लेतो। हाव। आणि कृष्ण परमात्मा रेताणी केला गो, ये जे समोर दकारे तो येन मारेर छ केला गो। मारेर छ केला गो। मारेर छ केला गो। मार केला। अर्जुनेन मोह उत्पन्न वेगो। वा, वा, वा। आणि हातेम धनुष्य जो हेट फेकताणी रस्ते परती हेट उडी मारन उतरवो हेट। वा, वा, वा। हो ज्ञानेश्वर महाराज, एक ज्ञानेश्वर ओवी के मेलो छ। काई रा? जरी वध करून गोत्राचा, तरी वसोटा होईल दोषाचा, तू जोडला मद हत्तीचा दूर होसी. हाव नी। भगवान, म पितामह भीष्मेन कू मारू? कू मारू? मार भावकीन म कू मारू? कू मारू? जना कृष्ण भगवान रेताणी जोडवर केला गो। हाव। अरे तू एक निमतेरो कारण छी, कर्ता करिता म छू। हाव। कार्य नाटविसी आणि सूत्र जोड मारे हातेर माई, तो तू फक्त निमतेन म उभो कर मेलो छू। हाव। आपणे भजन मध्ये निमतेन उभो कर मेले छे। निमतेन। पण बोलाड़ो आपणे कोईतरी छ। छ, छ, छ। ई ढोलकी, नगाडा, डफडा वजारो जे वजा लगाड़ो कोईतरी छ। सारी रातेती कावेती धुजरो छ। मानवा तुला। खरंच वात छ। रातेती जवळ उत्तम महाराज मालम, जो भजन बंद होवो, जो 8 वाजे ताणी दिले माई ताव निकळो। हा, हा। उत्तम महाराज घडी घडी आणि दिवस तू ये। जर ऊ एक वात केला, वो भजन सुरू करे टाइमे तार ताव धास जाय, पण बादे भलिकानी मर जावस केला तू। वा, वा, वा। पण भजन चालू होतो ताव बंद हे जावचं। बंद हे जावचं। तुकाराम घाता पाणी मातरो। जनाबाई छडा विठ्ठल बोलच। बोलच नी। अर्जुने लटा श्रीकृष्ण गोविंद बोलच। बोलच। हो। हो, निर्जीव चालविली भिंती आणि हरली चंगयाची भ्रांती. नोया सामान्य महिमा संताचा. वा, वा, वा। नयबद्ध हातीच्या मूर्ती जेवी. हाव नी। निळा मने तेही संगती तरलो, दिनी उतरलो गुरु कृपे. जरूर। असो जमळ काई भगवानेर नामेर माई ताकद छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हो। भगवानेर नामेम ताकद छ। संतोष भगवानेर सेवा भायार नामेम ताकद छ। अच्छा, अच्छा। आणि वर नामेम ताकद छ। हाव नी। करताना दिलेमार दसेक ताव धास बनवतो, केतनी लोक बाळू महाराज। हा। अरे कसे रो भला महाराज, नाटकच कर करून सोरेच। हा, हा। खरंच ताव आवो रे। हाव नी। खरंच ताव आवो। हा। पण देख सेवा भाया मको। हा। अतरा दूर आहे संतोष गिरो भजन धेरे हो। हाय। पण आता ती जवळ 130 किलोमीटर गाडी कुमाई चलायला नाही. फोन लगाव तुला मार मोठ्याने मी तोन जवळ काय पण ड्रायव्हर लगायला लागलो गाडी ये चौक चुकला। हा, हा। ले जाय वाळो ऊच। चलाय वाळो ऊच। वा, वा, वा। अरे बचा, अरे मरने से क्या डरना बंदे, मरण तो खुशहाली है। हक का बाना है। हक का बाना है। हाव नी। याडी चलेगी। चलेगी। अरे 12 महिन्यावर वर वर्षात चालू कर, चालू कर रे बाबा। चालू कर। हा। एकच मिनिट। काई कोनी लगी रे? हा, हा। हा। सातेर माई जवळ काई छ। हा। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, चाहे कृष्ण कहो या राम। मारो धन माया दो। ताणी हमारे भाई अंबादास चव्हाण, डोकरीयाडी चव्हाण, हा। बोलेवाळो चव्हाण, आणि पिसा देवाळो चव्हाण। चव्हाण। झिलक्या बी चव्हाण, ये राठोड पवार मररे दो दिवस। करतानी 21 रुपया दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। भजनेर पॉइंट देखो संतो, मळो जन्म आछो येने करलं जतन। करलं जतन। आचे तर जतन कर। हा। सेवा भायार नामेम लगा, गोर शिकवाडीर माध्यमेम लगा। चले जाओ काय? मळो जन्म आछो। मळो जन्म आछो येने करलो जतन। मळो जन्म रे। हा, आछो। मळो जन्म येने करलो जतन। येन जतन करला। पण येन सदेती हम जतन कोनी कररे। येन हिसाबेती जतन करेन चाय। हिसाबेती जतन करेन चाय। भलाई 4 वाजेती पर चलेगे, चलेगे, पण वरे अंग तरी समाळेन चाय। समाळत तीन अवस्था छ मनख्या। हा। परभातीन दी पग छ, परभातीन चार पग छ, दोपेरेन 3 छ, 4 वाजेन तीन पग छ मनख्या। तो तीन पग एम काई बी करो। तीन पग म्हणजे एरो अर्थ असो छ, परभातीन म्हणजे छोरा जन्म की वंजोळो काही गोड्या गोड्या चालत दी हात रचो। हाव। कतरा वेगे? चार वेगे। चार वेगे। जवानी मध्ये दी पगेती चालेल लागो। हाव। बुढापा मध्ये एक लकडीरो आधार लेतो। लेतो। म्हणजे तीन वेगे। वेगे, वेगे। आपण मळो जन्म आछो येने करलं जतन। मळो जन्म रे। हाव। ये जीवनेर सोय करा संतू। हाव नी। न तो काही उपयोग छे का? छेनी, छेनी। जन्माला आला हेला। हाव ना। आणि पाणी वाहूच मेला। वा, वा, वा। करतानी। मान भिया रे, मोठ्या बळारी गाजो। सलोतो। सलोतो देरी। हो, काळ बहुत घिरट्या घाली। हावनी। पामरा तुझ कशी रे निद्राली। वा, वा, वा। होय सावध झटकन। हावनी। काळ गिळेल गटकन। गटकन। घडी घडी काळ वाट्याची पाहे। वा, वा, वा। अजून किती अवकाश? हावनी। काळ बोकरनी टप्पन देखरो छे रे। वा, वा, वा। करा मन चैन से मिळ जाव। हावनी। आणि करायन देखणू जवळ काही मेळ लागलो कोनी। हा। मान गेली रे। मान गेली रे। राजा सिकंदर तो धनवान। राजा सिकंदर। हाव। धनवान वेतो। वेतो, वेतो। पिसावाळो वेतो। वेतो नी। भरपूर पिसा। हाव। संपत्ती वतरी जुडा। र, र, र। पण हाव। शेवटेन जाय टेमेन केलो। हाव। अरे, मार खाट बांधे टेमेन दोय हात नकामे रे धोको लागो। वा। कहा? हाव। अरे, ये हातेती अतरा कमाये। अरे, शेवटेन हात हलाते चले गे, हात हलाते चले गे। करतानी हमारे नाथा महाराज गेल्या वर्षी हमारे भेटी, तांडेर नाम तो जल्दी आयेच नी। चितनरवाडीकर, येनु कधी 51 रुपया देछ, भेटी बद्दल धन्यवाद। पण सिकंदर जवळ कळवा की म जवळ मरेर बाद मार साथे माई काही कोनी आलो। कोनी आयवाळो। हात हलातो चले गो रे। चले गो, चले गो। राजा रावणेर वात केला माऊली। हाव। पण राजा रावणे से खराब, पण राजा रावणे अतरा बुद्धिवान, ताकतवान, धनवान। हाव नी। कोई छे? छेनी, छेनी। हाव। हाव। रावणे अतरा बुद्धिवान छेनी, रावणे अतरा ताकतवान छेनी। छेनी ना। अरे वर प्रतिज्ञा वेती। हा। म जतनी जीवतो छु। हाव। वतनी रामेन मारे लंकामा आये दूच कोनी। हाव। काई केला भाऊ? रामेन जते ताणी जीवतो छु। हा। वते ताणी रामेन मारे आये दे, लंकामा आये दू कोनी केला। दूध आपणेम छे। आपणेम धायन वेगो जाव। आपणेम जतरा ये छो बेटे छे। हाव। वो केरे हम जते ताणी जीवते जावा ताणी रामेन सेवालालेन कने जायदारी केरे छे। हाव, हाव। हाय तू। हाव। छेड़ गेली रे। आपणो मोटो बोल, बोल। हॅलो। ए भजने पाई उभे देवीदास सकाराम राठोड, रुपूर, 51 रुपया, वामन चव्हाण, रेवाळ वारगाव, 51 रुपया आणि लिंबा संभा राठोड, रेवाळ भंडारी, एरसाठी सुद्धा 21 रुपया आणि वर साथोसाथ उत्तम महाराज, रेवाळ मोकेर तांडा, 21 रुपया। भेटीर बद्दल धन्यवाद। पद। काळू बाबा चव्हाण, ये याडीरो मोटो बेटा, एर सामती 21 रुपया। हा, भेटी बद्दल धन्यवाद। हा, वा। क्षणिक ज्ञानी रे मोत बलारी तो झोलो करू दे। देरीचा। प्रत्येकेन मोत काळ बहुत हिरड्या घाली, पामरा तुझ कशी रे निद्राली, होय सावध झटकन काळ गेले कटकन। हा, वा, वा। घडी घडी काळ वाटेची पाहे। हा। अजून किती अवकाश? अवकाश। काळ बोकारनी टप्पन भेटो छ। भेटो छ। काळ बोकारनी। हा, वाट देखरो छ। वाट देखरो छ। हा, म्हणे। पण काही वेळेत महाराज। काही वेळेत। सीबी घरेन दूध पिरी छ। पिरी छ। सीबी घरेन दूध पिरी छ। और वाटरोच मन कोई देखरे कोनी। पण सीबी घरेन कोईतरी देखरे छ। देखरे छ नी। पण दूध पिये टेमेन आखी मिचन दूध पियो छ। हा, हा। हा, क्षणिक ज्ञानी रे। हा, मोत बलारी छ। झोलो तोड देरी छ। क्षणिक ज्ञानी रे। वातेन भजन बोलो, साते माई काई कोनी आव रे। असे जागेर जाग रे जाव। खरं। तारू खेमा चव्हाण, हे हमारे चव्हाण भाई कती 11 रुपयाचा भेटीबद्दल धन्यवाद। आपणे दिगंबर महाराज, एनु कती सुद्धा 21 रुपयाचा भेटीबद्दल धन्यवाद। हो। वर के म्हणजे सण ग्यारी रे मोत बनारी तो झोलो तो तेरी। तेरी, तेरी। सेन जायवाळा छा। हाव। सेज आपण जायवाळा छा। सेकंड जाणो छे। भजन केरो संतू। हाव। जायवाळा छा लगे हजारी भराई। बबन चव्हाण हमारे भाई कती 21 रुपयाचा भेटीबद्दल धन्यवाद। हाव। जायवाळ चलेगे सारी पराण्या। हाव न्याय। लार कुण रेगो छ? लार कुण रेगो छ? हा, देतो निरोप तुला सारा विषय गेला। हा, हा, हा। बाप मेला, पन्ना मेला। हाव नी। जाई मेला। मेला, मेला। से जायवाळ छ। सेकंड जायवाळ छ। याडी जसो चलेगी। चलेगी रा। तसो आपण जाणू छ। जाणू छ। जायवाळ चलेगी। असो जायवाळ चलेगे सारी रे पराण्या, लार कुण रेगो छ? 12 महिना वेगे। वेगे नी। याडीन जान। 12 महिना वेगे। 12 महिना नंतर जो कोण आज वजी जसो उत्सव छ। वसो, वसो आज बी छ। वसो आज बी उल्हासेन चालू। नामेर कीर्ती छ। नामेर कीर्ती छ। हा। ओर आठवणीरो ठेवा छ। हा। करंताळी वाळो नाम छ। करताळी जवळ दितीने महाराज जवळ सार राते भजन चालू छ। चालू छ। हा बा। जायवाळ चलेगे। ये तो माया भविष्य वाह भाई वाह। ये तो माया भविष्यारी वाट, क्षणे माई बेरीच फुटा तुट। हाव नी, हाव। देव तोन मन कत छोडिये पराण्या। लार कुण रेगो छ? महाराज, थाळी जागे ध्यान छेनी दे। ओर ध्यान जागे छे। सिस्टरनी जवळ दवाखाने काम करी, सिस्टर। हाव नी, हाव। सिस्टरनी दवाखाने ढेर काम कर, पण ध्यान ओरो भार। हाव नी। ध्यान कत र ओरो? भार। भार र। हाव। आज डोकरार जवळ पेट आपरगो। आपरगो। डोकरार पेट आपरगो, दवाखाने धरलगे, रिश्वत करे से। हा, हा। हा, वो जवळ दवाखाने धरलगे। धरलगे। पण ओर जवळ वोर जवळ रक्त लघवी चेक किदे। किदे, किदे। सिस्टरेन कन जवळ, डोकरार जवळ लघवी बाटली दे नाके। दे नाके। ते म्हणजे ध्यानेर बारे करू छू, हा? हा, हा। पण येरो ध्यान जवळ वत छेनी। छेनी। डोकरार तो बाटली भुलागी, पण दुसरी बाटली हातेर माई आवगी। आवगी, आवगी। पण वोर जवळ काई ते कॅम्प्युटर नाके चेक किदे ना। किदे, किदे रा। ते डॉक्टर केला, म्हातारेला 6 महिने झाले का? हाव नी। काय केला हो? 6 महिन्याचा गरोदर आहे केला वो म्हातारा। का? हाव। की वोर बाटली वोर हाते माई कोनी। हाव नी। अब ये घरेवाळ बी केरे, हानू काई होगो? जर डोकरा केरो की तम गच्च मत वात काई कर रहे छो? तो सांभळ लिदो। हाव। दादो, दादो, तो 6 महिना हेगो केरोच केला गो डॉक्टर। वा, वा, वा। केती वात वेगी? चुकी जाती। चुकी जाती। हाव। चुकलिया बरोबर फेरा पडे। फेरा पडे। झेल करी थाळी वजावळ, लंगर वजावळ, वागेर नी चावत, वागेर नी। ध्यानेम चावत, ध्यानेम। श्रोता कसो चावत, वागे सरीको। हाव। वागेन जर भाटा मारे, तो वाघ भाटा समजाय नी। हाव नी। भाटा कुण मारत वो समजा जावत। हाव। तर कतरान जर भाटा मारे नी, हाव, तो कतरा जवळ भाटा पकडाय जावत। हा, हा। आणि वो कोनी केरो मग? हा, तू मरायच मला आता तांडे। हा, हा, हा। दोन सोडन सर। विकास राठोड, डोकरी याडीरो पोतो जमाई, वोर कनती 51 रुपया दच, भेटीर बदल धन्यवाद। जायवाळा चले गे सारी पराणी। आता कुणा रेगो छ? जायवाळा चले गे, हा। देव केनी छोडो कोनी। छोडे कोनी। हा बा। रातेन जवळ काई ते ज्ञानेश्वर माऊली वैरे, वैरे जवळ काई ते 16व्या वर्षी जीवनेर कार्य किदो। किदो। बोले बोले शब्द ध्यान रखणं लागतो। हा। रातेन कोईतरी के ज्ञानेश्वर छोरा कला। हा। रातेन तुम सामने कोनी यूट्यूब पे भेळो बात हो। ज्ञानेश्वर महाराज छोरा कितो आहे। हा। वर माऊली कसं? कसं, कसं? इवलेसे रूप लाभिले द्वारी, त्याचा वेणू गेला, हा, गगनावरी। वा। जे गगनेर माई नाम चलवो। हाव नी। वर माऊली करून कसं छोरा केतो आहे। केतो आहे। जायवाळा चले गे सारी पराणी, हा? हाव। लार कुण रे? लार कुण रे? लार कुण, हा। रे गो। तिन्ही जन्म चले गे छोरा रे। आता मी जाईल, मनक्या तयार झालं। हा। तर तमेन कम पडो तो यूट्यूब वाळो वाटत दे बरोबर। मन का उंच हाकारे निघत, दोय काम करो जोन पोरा दे स्टेज तिथं झुम। हा, हा, हा। तिन्ही जन्म चले गी छोडना, आई गाडी निकळी। हा। याडी जन्म देना की। हाव नी। आणि छोड के छोडन चले गी। चले गी। आणि गाडी घरे मुंडा कंडक्टर बेल मार दिलो। हा, हा। आणि वो गाडी बेसन जाणो घ्या। हाव नी। तिन्ही जन्म चले गी छोडना। आई गाडी चलेगी बेसन। चलेगी बेसन। हाव। ऊ गाडी माता, ऊ गाडी तो याडी चलेगी। चलेगी, चलेगी। तम हमेन भी जायेर छे। जायेर छे नी। रेर कोई कोनती है। हा, हा। अरे जायेर छे जी, मनक्या जलमत रे, मरेवाळो छे। वा, वा, वा। जसो प्रभाती निकळो तो दन भी आई डुबेवाळो छे। डुबेवाळो छे। डुबेवाळो छे। हाव। डुबेवाळो छे। हाव ने। करतानी भजन केरो संतो। हाव। देवाळो दाता दिनो छे रे। जगदीर जोगा मारो थारो छे। देवाळो दाता दिनो छे रे। जगदीर जोगा मारो थारो छे। देवाळो दाता दिनो छे रे। जगदीर जोगा मारो थारो छे। देवाळो दाता दिनो छे, तकदीर झोका तारो खारो छे। हाव। महादेव एक माटीन प्रसन्न वेगो। हाव। एक माटीन प्रसन्न वेगो। आणि वोन रतानी केलागो, तोन तीन वाता दूचू केला, तीन वातेन तोन जे काही मांगे तू रटान एकडाच मांगले केलागो। एकडाच मांग केलागो। पण कसेरो कर्म घेती झोले तेथे कोणाचे ना चाले। हाव नी। केरीच काही चाले नी। चाले नी रा। वर घरेवाळी कन गयो। हाव। नी केलागो महादेव प्रसन्न वेगो छे। वेगोच, वेगोच। तो केलागो म काही मांगू केलागो। काही मांगू। तो काहीच मत मांग केलागो, मार नाक घणा आकुड छे। हाव नी। हा, एक दशे लंबान मांग केलागो। लंबान मांग केलागो। हाव नी। अब लंबान फेर मांग केलागो, पण कवडी दकरन जणू के कोनी। हाव। काई केलागो? हाव। भोलेनाथ तुमन प्रसन्न वेगो छी। वेगो छी। पण एक द केलागो, मार घरेवाळी जवळ लक्ष दे, जवळ नाक घणा आकुड छे, लंबान द केलागो। लंबान द केलागो। लंबान कवडी दकरन के कोनी। हाव। पाच वातेर नाक देनाको। देनाको। नाक देनाको। हाव। बाई फेर बाटी नाकरी चुले कना। हा। पण नाक जवळ आंगळे फररी ना। जरूर जाप। जन भगवान आणि वर मालकेना मांगन मांगन काही मांगो तू? काही रा? एवढी भली नाक कशेन मांगो केलागो? हाव नी। येन आकुड मांग केलागो। आकुड, आकुड। एक वात चलेगी हाते माईती भजनेर विश्लेषण। हाव। एक वात हाते माई चलेगी। चलेगी। दुसर वाते मरेताणी केलागो, काही मत केलागो, भगवान केलागो। हाव। मार घरेवाळी केलागो, नाक येन आकुड कर केलागो, आकुड। हाव। कतरीक आकुड करन केच कोनी। कोनी को। हेती जो कोण बी बसार नाको। हाव। ती वात हाते माईती चलेगी। चलेगी। तिसर वाते मरेताणी केलागो। हाव। अब एकच करू चुकला, मार हातेर माई काही कोनी मळो, आंगाडी जस मार घरेवाळी नाक हेती वसत देना केलागो। हाव नी। कारण भजन करत। हाव। देवाळो। वा भाई वा। झाडेर फळ धरावरो छ। आवरो छ। पण कागलान मुकरो वेरो छ। वेरो छ। हा, फळ खायवाळो खाताणी जारो छ। हा। आणि तकदीरी झोका तारो खारो छ। खारो छ। अतराच कोनी संतो। हा। पण भगवान आपणेन जवळ काही कमी दिनो। काही कमी दिनो। सेवा आपणेन काही कमी दिनो। काहीच कोनी। एखादी जवळ माते भात लगालच। हाव नी। भगवान मन तू देन देन काही दिनो छी कच। हानू कच। हानू कच। पण आम दोई भाई कानी। काही कोत होतं? हम काच नी देवेन काही। काय, का कोनी? हमेन गरज छेनी। ई महाराज चले गो, दुसरो छेनी। हा। एखादी झेलकरी असं ठराव किदे काय, एखादी महाराज मरगो तर ऊ झेलकरी छोड दिले, निबळ महाराज काय? हानु समजलं पण आपण। याडी तारो राजा हरदय वास। याडी तारो राजा हरदय वास, ये घरे सामू। ये घरे सामू देखा रवणी आवत। ये घरे सामू। ये घरे सामू देखा रवणी आवत। याडी तारो राजा हरदय वास। याडी तारो राजा हरदय वास। ये घरे सामू। बेटी रे, बेटी रे, लागे तारी ढावलेरे माई। वाह भाई वाह। पोती पोता केरे याडी दिखायेनी काई। बोल, बोल, बोल। बेटी रो वच तारी ढावलेरे माई। हाँ, हाँ। पोती पोता लावे मूर्ति ध्याने माई माई। वाह, वाह। मेरे सारू ध्याने रे माई। देखा फोटो सामू। वाह। ए फोटो सामू देखा रो। वाह, वाह, वाह। ए फोटो सामू। ए सामू देखा रो। एवढी रो काई करो तुझं प्याळो। हा। ही काई करो तो महाराज, जत काई कार्यक्रम जाय तारो हांगू दुखणू कस। हा, म्हणजे आज तो हमें डेटारो वितरण करतो। हाव नी। हा, न तो मर जावच रे, आडा आडा मर जावच। हा। पण याडी तारो राजा हरदावच। हाव, देख। ये घरे सामू देख। रोवणी आवच। रोवणी आवच। हाव। बालबच्चा बगाडे जाव तरी याडी बाप चले गए तो। हाव नी। बालबच्चा बगाडे वे जावच। वे जावच। पोतो बगाडे वे जावच। वे जावच। याडीरो उपकार घणो मोटो छ। मोटो छ नी। याडीरो उपकार खूप मोटो छ। याडीरो उपकार घणो मोटो छ। हा, हा, हा। याडी बापे सरीक दैवत छेनी रे। छेनी, छेनी। हा, तम सारी दुनिया फरन डिगर्या हो। कती जाओ। एक भजन के मतलब कविकार। हा। सोनं मळ जाय रे, चांदी मळ जाय। हाव नी। हिरा मळ जाय रे, मोती मळ जाय। हा। बंगला मळ जाय, गाडी मळ जाय। पण मळ कोनी बापडी याडी। हा। करताणी नवनाथ चव्हाण, पोतो याडीरो, आणि इंदुबाई रामचंद्र, हा, हा, आपण नवनाथ चव्हाण, याडी पोतो 21 रुपया, इंद्राबाई रामचंद्र थोरात यांच्याकडून, त्यांनी केवढं दिलं? यांच्याकडून 21 रुपये भेटीबद्दल धन्यवाद। करताणी याडी तारो उपकार घणो। याडी तारो याडी तारो माता तारो। आपण केन जारी छ। कार्यक्रमच वरो छ। हावनी। चले जाव तो पण काय आपणे घरे माईती। पण सालो साल ध्यान रच रे। आज जवळ काही कतरा तरी खर्च किदे छ आपणे पुण्यतिथी सारू। हावनी। उघडत उत्तम महाराजांनी केला बाबा। मंत्री वाढवता 60-70 हजार रुपया जवळपास आज जवळ काही पुण्यतिथी खर्च छ। अच्छा, अच्छा। युट्यूब वाळो करो छ। महाराज भजन बंद करणा शिकावं लागतं। मग बरोबर 12:30 बंद करायला छु। उत्तम महाराज पर जवळ काही 10-15 मिनिटं लेट कार्यक्रम येणार आहे ना तुम्हाला? हा? हा बरोबर काय? पण हा बरोबर तर एकाच भजन बोलून कार्यक्रम एंड करता। हा, करतानी याडी तारो उपकार घणो छ। हा, गाते गाते मर जावो। हा, कीर्तिरो झेंडा लगाओ, कीर्तिरो झेंडा। लगाओ। बेटी रो रे, याडी तेरी सासू लगी हमारे। बेटी रो रे, याडी तेरी सासू लगी हमारे। बेटी रो रे, याडी तेरी सासू लगी हमारे। वाह भाई, वाह भाई, वाह। वाह भाई, वाह भाई, वाह। भेद जवळ भाई नाटवर कर, हे विरण्या। हे वीरा। हो। म बी वीरा रे करासी मलिया दोई भाई। हावनी। याडी चलेगी, चलेगी परमलकेरे माई। माई। तोन हरद करई रा। हाव। हा, बेन रोवरी अंगणेरे माई। हाव। करतान बेटी रोवरे। हाव। ये याडी छेई छोडगी हम, हमने ना। छोडगी हम। ने। वीरा याडी हरदावरे, रोवू धारो धार वीरा। याडी हरदावरे, रोवू धारो धार वीरा। याडी हरदावरे, रोवू धारो धार वीरा। याडी चलेगी रण्या। वीरा याडी हार जाव रे, रूप धारो धार। मत मार कधी काहीच कोनी मांग्या। हाव नी। करतानी जकोण काई शेवटेरो एक भजन छ। आणि मार सेवा तर थम जावतो, सेवा भाया जकोण काई छ, 10 वायार नंतर कतरी गोळी खातो मार पण बी मालम छेनी परभाती। हाव। हा, बरोबर लाभो कोनी, परभाती गाडी जाऊन सोगो। आज अगर खालदो आप तो पण सांदळा काही खायची जो। हा, सांदळा जो आहे, की महाराज जो होते ते आहे, आणि फोन लगावायचो। हाव। कोई कतेरी महाराज, निबाळ महाराज। हा। फोटो जातानी बरोबर कधी चलो बस कोई ते काही नाही। फक्त आहे तानी फोन रच। हा, हा। करतानी शेवटेरो भजन छ। हा। शेवटेरो भजन छ। राखी बांधेन आई तू वीरा घरामेती, राखी बांधेन आई रे वीरा घरामेती, राखी बांधेन आई रे वीरा घरामेती, राखी। राखी बांधेन आई रे वीरा घरामेती। हाव। करतानी शेवटेन अरदास। जो तम आता हमारे गुरु रे उत्तम महाराज आतोनात प्रेम करतानी भलाय। आणि ते बी जाय ते मेन केला हो गेल्या वर्षी एकळा होटो भलाळो चुकला हो। हाव। आणि राते तो गला हो, एकळा कोनी गला हो। आब एकळा गला हो, खेतेम भलाळो चुकला हो। बाळू आडे। आब खेतेम। बाळू आडे। खेतेम भलाळो चुकला हो, खेतेम कशेन भलाळो हो, तो वास्तु शांती करीत घरे मत बोलायचं गला हो। हाव नी, हाव। महाराज लोक आवगे की भजन चालू कर देते, भारती कडी लगाय देते, महाराज आते घरे माहिती भारत निकळी जाय गला हो। वा, वा, वा। हा, करतानी, हा, गाते गाते मर, हा, वास्तु शांती। हा, हा, गाते गाते मर जावो। हा, कीर्तीरो झेंडा लगावो, कीर्तीरो झेंडा। लगावो। राम राम करू मंडळी रे, ई करी लगावे। हात जोडू तू तांडवा। खडे हमारे चव्हाण परिवार। हाव। आणि येर माई जवळ याडीर जवळ काई पहलो आणि वर्षश्राद्ध पुण्य स्मरण ये घडा लिदे। हाव। वरून जवळ काई लाखो बार धन्यवाद। हाव। चव्हाण परिवार, जाधव, राठोड, सोळ भाई सगासेण। हाव। येन जवळ मारो तुळशीती जवळ काई गायवाळो जानकीराम महाराज, येन जवळ काई जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।